हा। काय गोरो काय चुक रे? हो। नावीन नावीरो काम। हा। बामणेन बामणेरो काम। हा। वकलग्यान वकलग्यारो काम। हा। न, ये न, मातो समरे आयन वरो काम। हा। से प्रत्येक लोकूर काम छ, पण आपणो काम कुणसो करावो? का छे आपलं काम? तार घ्या भजन बोललो करी गोडा तुझे लगू। ए भैया। हो। अरे आपण काई भटके वरमाटी छा काई? राजपूत। आपण काई भिकारी छा काई? ए, हे। आपण काई हालू हिंड्या छा काई? मेल माळी मा गोरमाटी आपण। आपणो काम कतो सेती ज्यादा, हा। हीरा मोती सोने चांदी व्यापार करेवाळ औलाद छे। हा, हा। ई पेलो काम आपणो छे। वा रे, तार घरे केलो तो कुकू कतेती आयो? हा वा। वा वा, पहिले ते दबागीर कुडगे तो पहिले सजागर। हा वा। वा रे वा। चालेल। कोण केतो करन केलो तो केलं निवड। हा, कातारी खंजर बाई। हा। केतारी वन कचरिया। काता दिलो जातारी रू लोई छापा। हा वा। हा। आपणो से मालम छे पण आपणा दिमाग करला नी। हा। का कतो? हा। दिमाग करावं मन काय किरकोळ कतेरी धासच। वाडे लगू। वाडे लगू जायचं, वजान हाले लगू जायचं। हा। तर हालेर काम न करू। हा। प्रत्येक बारी गेलो भारताबाई तर ज्ञान शिकावाचं। हा, भारताबाई भजन बोलावाचं। बराबर बोलत, बराबर शिकावच नी। ए भैया। कारण 300 बाई नचायला वेंडो एवढं तार भ्या। ए भैया। हा। अबे बेटे लोगो, अब एखादी आपण कुस्ती रमेन तवा कुस्ती कच काई बातू कच? हा, कुस्ती, कुस्ती। कुस्ती। हा। कुस्ती रमेन जर पैलवान आहे, हा। पण तो पैलवान काई उनो लंगोट सोबत लाई नी काई? लाव। काई बगर लंगोट, भाडे लंगोट लान कधी बातू पडच काई? हा, हा। हमार माई दम सगळे ना तार बरोबर आमेले छे। शाबास, शाबास। पण आपण करलेरो कोनी। हा, जय श्री राम। कोण कहते, जब जब होती है धर्म की हानि, अवतार लेती है उमा भवानी। वा, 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 वा। आओ। हा। जय सारू कचा। हा। बोल महान। श्री राम राम महाराज। ए, कुणाचे गाणे। ए भैया। कोनी? हा। बाई मनक्यान दीटे। दीटे। बाई, बाई मनक्यान दीटे तो माटी बरोबर करे सही कपरे। वा, वा, चार्जिंग आवचं मोबाईल मा। चार्जिंग मती काढी रे। हा। बाई मनक्यान देखे कतो भराव चार्जिंग। हा। बाई कतो कुण छ? वा, वा, हे ते केलं तरी काय बी आपा इनो भजन बोले काही ते करा। काय छ? आणि काचे भज्या खान हंगाय वाळो छ रोगू। हा। वो मार काय झालं होऊन जाणार होतं विचार फिरत। कोण के बोले छ? हा। देव कसो छ रे तार मने भाव जसो छ। हा, हा। माटी कसो रजत बाई रच। हा। पेला जमाने। पेला जमाने। हमारे डोकरी हो। डोकरी हो। हमारी काकी दादी हो, हमारे डोकरा कनाई नाम लीधी कोनी। पडदे भाकार हो। पडदे भाकार। इले के छोरा नाम सोन्यार तो काई तो। ओ बेटा नाम सोन्यार तो उनका। ए सोन्यार बाप। ए सोन्यार बाप। आवनी तम। घरे नावनी तम। पाटी खावनी तम। खेते जावनी तम। हाव। हॅलो। आन आप? आप? हमार सरीकी। तमार सरीकी काई केरी मालम छे काई? आप कोई हालो छे या मान मर्यादा। हा। आप काय कसे ना? की मग येतो तू? मग कतरी वार देख री थी। हा। तू कतो कोण? कुत्रा। अरे कतरी कतो? कुत्री। आप नूर से गोत्र। असो वेगो छ फरक। आओ। हा। कुत्रा, पिल्ले तो काई कुत्राती कम धाकट छ काई? या बोर नामज मत काढ। या? हा। तेरा मर्यादा मातार। कती जान हाटलेर चा पिरो, कती ओर मालक बेटो हो तो। कती चुडा पिरो, ये होना पिरो। देवर जर दिकायो। हा। तो वो देवरेन क। देवरेन क। ए नानक्या। ए नानक्या। हमार सोन्यार बाप छ काई, मेलदो नी। मेलदो नी घरे जाऊ। हंगोळी स्नान कर देव पूजा पाठ करे वाळो छ कला। हानू क। हानू क। अबे मास्तरी के काई करी? काई करी? ए नानक्या। ए नानक्या। हाव हरेदार जापडे रे, मेलदो नी। पिये हरेदार टोपी कतेलू। आड़ो नाम पाना की मारी आई। आड़ो नाम लागो। हा। हा? हा। तम सदरो। सदरो। अन बाईनु नी सदारो। हा। कोनी कच। हा। डबडा मार डबडा लेन भजन बोलरो। हा। अन थई थई नाचरो। अन खबर पड़ी बाई नाचच के। वा नाचेरो के तीजे पर नाचेरो बाई खले। भिया। हा। अरे याडी भेने तीजे पर नाच। तीजे पर खले नाचेरो। त्योहारे नाच। वाया नाच। होळी माई नाच। जवारी नाच। हा? अन तार ह्या कना नाचरो मालम? कना? फुकेरो तो नी। जोई हात खलस गे जना, हातेम सिगरेट झलाव जना, अन हरेक प्रोग्राम बेसार तो खलस गो गतो। अन डबडा कुमार, हे, हे। Ten, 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 ten. जना नाचणू तार भ्या, जना खलस। अब कोई 10 रुपया नोट हातेम झल्ले। हा। हा? हा। 10 रुपया नोट ओतरी दूर बैठी है। हा। ओतरी दूर, एकानी बाप मरगो कतो। पर, पर। हा? आन पति भेनाई कना आय। हा। मार मामा कना आय। मामा कना। वाट देखूच कर। देखूच कर। मामा आयो। मामा जर आयो। चाल भा। आता मामा जर आयो। हा। आणि तर ती घाल मेला सुई। हा। हा, हॅलो। हा। चाल बा, चा पियन चाल। हा, मटर पिऊन ही मात्र दुसरं। आकोली गली एक कप पियाचा। आले आधी काय नैती पिया। नैती। नैती पिया के। हा। निकळे। निकळे। आनो करतो। हा। आणि एक नैती पिल्यान पती मामा पराना को नैती तो आया। आये। आणि काय करिये? काय के? मामा! मार बाप मार गया बरा। मामा, मार माथे पर पागडी मेल बरा। ना, दारू पी ना। ना, दारू दारू पियो ना। बस वो रात में रे छोड़ी रो। अरे हमारी याडी भेने याडी बाप कोई मर जाए तो गोडे पर लगे। गोडे पर मुंडी लेतानी माटी वाळा वाळा चक्कर दो। बराबर मोट मट्टी याने जो मुंडे चाया पाणी पियेनी। चाया घालानी पाणी पियेनी। हा। तेल कसं? ए गोडा जोडा। ए भैया। हो। देख रे। देख। के लगाव छ? नाही। कुकुर वात के कोनी। हा, हा। हिनो नाही नी के दियो। हा। हाव। हा। छेरे आंगड्या कुण घेतो कलागो? ओय। कुण घेतो? चित्रा पवार। पितळ्या पवार। वा, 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 वा। अरे हमार पवार है, म पवार है, तू भी पवार है। हा, वा, वा। हमार पवार है, औलाद एक जगभरी नाम कमाली दे। हा। जगदंबा केला। ए, डोस दिनी तिनी। हा वा। जना केलागो, काई देची तार छोरान बचाडू छु। छोरा मररो तो। हा। तू काई देची तो का? वा, वा, मार केलागो, कांदा देनाकू छु केलागो तो। आज वो जगो जगदंबा कांदा देनाके। हा। पवारे लोकुन, राठोडेन, चव्हाणेन, जाधवेन कांदा छ। हा। पवारे लोकुन छेनी। ए। हा? हा। देख रे। वा रे वा, जना ऊच लोई छापा पाडता ये ऊपर लगाई। हा। मुंडी छोडी जना ऊची। आज जगदंबा। हा। ना तो तू ना परे। हा। आंगेती दी छापा, लारती दी छापा मारो हातेर हनो। हा। ओ नार पिता पवारेर मारी ती याडी। हा। ते आजेर को परंपरा चालू छ ये भाई। हा। केम कचा? अरे गोडाचे देशे। म्हणजे बात करत आता काय? काय? ए, दिल्ली मा काही कुण वेतो केलागो, केरो हडका वेतो? हा बा। दिल्ली कुण वेतो केलागो? कुण वेतो? ए, दिल्ली मा आपण जागा छ। आपण जागा छ। जान बी आहे वो जागा। वो जागा पण जान दिली आता 500 एकर छ, 500 एकर। हा। एक दी कोनी। हा। वो तो कोण रा? वा रे, लकीशा बंजारा। लकीशा बंजारा। आपण जागा छ वत। आपण जागा छ, दिल्ली माई झेंडा झुलगो छ वत। अरे सेवा भाया केगो। हा। दिल्ली झेंडा झुलाई। हा। रामराव बापू केगो। हा। अरे वो एक वचनी, एक वचनी छ। हा। अरे वो साधू संत बोलवो तराजू तोलवो तो हेगे भारते बाज। अरे बोल। आणि आपण बोल। आपण बोल। आपण बोल, नको बाई लबाडी बोले बोल। हा। हा? हा। लबाडी बोले बोल, लबाड कोनी बोललो। हा। जतरी वाते आवच। हा। पहिली फेरीती केवच। हा। बाईकन घणो ज्ञान छ। हा। तमनो से समावा छ। हा। बाईकन घणो ई छ। माते मत, माते मत केम छ। ए भैया। वा, वा, केरी ती के छोरा हातोळी करार नाकच मारो वकील सो जो, जो, जो। वकील कोण के? वकील कोण के? कोण मालूम छेनी। हा। मार कती पुतळा। हा। अरे आपण जगत ते वकील करन जर होई ही। वा, वा, वा। जनक तो वसंतराव नाईक। हा। वसंतराव नाईकेर भेन र। वा, वा, वा। तो एकदा पामणो गे। हा, वा। अरे जना वकील कोनी रे वसंतराव नाईक। वा, वा, डिग्री कोनी नुकसाई की 12वे मा येतो जना वो। हे भैया। हा। साली शिकतो तो। हा। एकदा की भेने घर पामणो गे। हा। आन वर गळो पकड़े ती। हा। मारो वकील वीरेन आखरे गळो पकड़े रोई। हा, जना। उंदार वसंतराव नाईक के। ए? आज मार भेन मन वकील छे मा। हा। मग काहीच किलो कोणती। हा। देरांग मन वकील किस के ताने। वा, वा, वकील। मार भेनेन, हा। मार भेनेर घरेन जाओ। वकील। जना मग वकील बने, वकीलेरो कोट मा दिले पर रिया उंदार मार भेनेर घरेन जाओ। वा। एन वसंतराव नाईक वकील बनन अन वोर भेनेर घरेन गे। वा, वा। पहिलो वकील समाजेम बडो होतो वसंतराव नाईक। वा, गोरमाटी समाजेम याडी संस्कृती छ। हा। हा। हे भैया। वा रे वा। घेतानी वर के बोले। हा। अरे जगा आंबा आंबी जैसी, गाय बछड़ा फांसो मर गया, झूठी चाट चटाई। वा, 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 वा। जबान सवाल आते कपड़ा उतार किया। हा। बस कल को बात के देनो नी। हा रे। ई बात हनु छ बा। हनु छ बा। पण आता हमार भैया साणो छ। हा। सारी गोरमाटी इतिहास। अरे आजे नु तू जर तू आता तो सारी समाजेरो भविष्य मालूम छ। सारी समाजे भारतीय, सारी भारतीय गावडी नाम तू बस करे ना, हा। काल के दिनो सारी भारतीय गावडी नाम, आबा आज ये तांडे माई कतरी गावडी जो नाम क्या हो? हा। ये तांडे के, ए भैया, हा। ये जरूर के, सेती मीठे बोला। जन्मे मा 20 काम। हा। कोण कच? हा। आचो करेस तो मत कर भला, तार जीवनेम घणे पडेवाळ वेला। वा, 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 वा। ई काई छ? हा। अरे मनक्यारो जन्मच काई छ? हा। इधर ना उधर, बीच में अधर। वा रे वा। हा? हा। तेरा ना मेरा बीच में डेरा, धोबी का कुत्ता, घर का ना घाट का। वा, वा। काई कामेन आछा आपण। वा, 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 वा। सेवा भाया कागा चले गो। हा। रामराव बापू अकरा चले गो। ओ अकरा अकरा समाजे सदारे सारू चले गे। आता अजून चौर पडगो त्या। हा। हा। सेवा भाया आचो काम किदो, सेवा भाया कच। सेवालाल चौर केगो। रामराव बापू आचो काम किदो, रामराव बापू कच। रामराव चौर केगो। अरे वसंतराव नाईक आचो काम किदो, ऊ कच। वसंत नाईक चौर। जिजाबाई आचे काम किदी, ऊ कच। जिजाबाई चौर। पण हम भी मार भैया, हम ना अच्छे भजन भजन बोल रहे था। हा। हमार भी एखादी चौक बढायनी लोके बेटे देखो। तमारी चौक बढगो छ। कत? बाथरूमे पर। बाथरूमे पर। देख जा प्रेम जाता है। अरे भैया। Photo, photo. एकड़ी बाईरो फोटो, एकड़ी भियार फोटो। हा। भियान देखणो। हा। आंगे जाणो। हा। भियान देखणो। हा। आपण वसे कामेम छा। हा। आपण वतेती जर निकळे रेणो। तो। आज चालू पिढी शिकामा। हा। काल तोय शिकामा, किती आपण नवीन पिढी। हा। हा? हा। कोणी कच गोरमाटीरो घोडो गड्डा छ कची। हा, गड्डा छ। गड्डा। हा, गड्डा। मंगाळेरो। मंगाळे गड्डा छ तोय घोडा। हे ताळे कच। हा। हे शेती आपण बोला। तलाक बाळ। हा। याडी 9 महिना 9 दाड पेटे माई घाली। हा, हा। उदरेम जन्मेन आयो। हा, हा। आन जसो याडी उदरे माईती भार पडो, काई श्री हरी, श्री हरी भजन। हा, हा। हिरण्यकश्यपारो छोरा। वा, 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 वा। पण बापेन रीस आगी, हेरी याडीरो कलागो। ये दैत्या लोक से मन भजत कलागो। सारी दैत्या लोक मन भजत और मार बेटारो मार दुश्मनेन भजत कलागो। हा, हा, हा। एक प्रकारे छेनी। हा। एन मार नाकू केताणी। हा, हा। जसो आपण गोळ बनामा छा। हा। मोट कढाई लीधो। हा। चुले पर मेलो। हा। और ओर माई तेल घालो, खाओ, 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 उकाळो। वा, वा, वा। और ओर माई फेक दियो। हा। अरे फुल तरबोज उतरन निघ्या रे प्रल्हाद बाळ। हरी नामे एवढी ताकद छ। ओर माई आवडी ताकद छ केताणी। हा। या 15-20 मिनिटारो टाइम छ। हा, हा, उद्या। ज्यादा टाइम छेनी। हा, जाय। केताणी। हा। काईतरी आचे काम कर जामा। करो, करो। अब तांडेवाळा आपण केरो खान आया? याडीरो। तांडेवाळेरो। हा। बस वो जे काई की आपण। तांडेवाळेरो खान आया तो। हा बर। पण तांडेवाळा तो पण आज काई याडी पण आणले नाही। याडी प्रसाद। हा बर। हा। ओर चालू जबर। हा। ओर चालू कसं? ए पेरावे।